आज Mamneth इंशाल्लाह Mamneth गो यपर दारा हिरकिन फ्रेंडन करा इंतजार लेकिन तिम छ पकान तिम छ इन वल इंशाल्लाह बह होता तिम तीन वन आई गाड़ी अस्सलाम वालेकुम मंजूर साहब तुझ ठीक फारूक साहब तुझ ठीक अच्छा ब्याक सही आज मुश्ताक साहब अल्हम्दुलिल्लाह मुश्ताक साहबन वुच पतिम फोटोग्राफ है ओतरिक फोटोग्राफ इन दो क्या छुस में गसान ना यार छ मादा आसान ये क्या कर तो बेटे से ये लास्ट वक्त कर रहा है बिस्मिल्लाह गो Mamneth अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम शौकत साहब कोतस वतिव आज छ अस प्लान यत छ वना यपर अस Mamneth अस आज सोचमुत अस गसो इंशाल्लाह तपरी इवन छ अस फर्स्ट आवर ट्रिप मंजूर साहबस ते मे ते तो मुश्ताक आज अस नो फ्रेंड मुश्ताक साहब गडनेथ हां तो बेशु तुई पान सई अच्छा क्या वन मुश्ताक साहब बस पक्की सर इंशाल्लाह मुश्ताक साहब छ सईत आज यपर गए ओत्र पतमी लटी फकीर गुजरी ये गो यपर हेरकिन लिदबा यपर गो लिदवास और गए लिदवा और छ गमत हां तो यपर गो Mamneth तो छ अस फर्स्ट ब्यूट मुश्ताक साहब गिलास वालने गिलास चूर करने वह कितने करान यह गिलास चूर वह गिलास कुल यपर वह गिलास कुल तुम मुश्ताक साहब वालान वह गिलास तल मुश्ताक साहब गिलास हाव तल अत क्या वह थो करू कम चूर गर वालों थमित माश अत मज तुल्रे रचान तो इंशाल्लाह और ये मा हेमोक माश ते वह कत यपर यह स्टार्टिंग पॉइंट यपर वातान अंदर किन पहाड़न पे स्टार्टिंग पॉइंट अके मेन फ्रेंड खसान वह ये गोडनेथ तम हेर पे बन यपर खसन पकव यह Mamneth खसान तो यह चढ़ाई वन वारिया तो अस और वथ नफर तमो वोन अड़ि वन 2 घंटे लगन अड़ि वन घंटे लगन अड़ि वन 2 घंटे लगन तो अस वो अस कोता टाइम लगे इंशाल्लाह तुम तह हावो क्या फारूक साहब क्या पसंद ठीक शुक्र हाँ वन गए हालस 10 मिनट पकान गई ना माल मूल बाकन मन गसान दोद वोद तुम नई त्रावान अपर नई त्रावान अच्छा पन चारवाई चारवाई रचान अच्छा अच्छा तिम दोद वालान सुबह सुबह दुकानस पे तिम वनकस हेरी तिम हेरी अच्छा अति क्या डोकन मत डोक बन अच्छा तुम डोक बन यह Mamneth कोता वन ये दूर Mamneth वन लगे 1 घंटे लग वन लगे चढ़ाई मे बसान गई शायद एंड तो हावो तुम वह गई मे साथी एक्साइट सारी गई वारिया खुश मुश्ताक साहब ब्यूट गई ये पे क्युत बोजन क्युत लबन हू पहाड़ इस पे बोजन सह ग्रीन पहाड़ उस पे वह मेन यम साथी कत थंगिस पे खतिम एक्साइटेड यह बोजन यह क्या बोज यह तालाब यह हूँ सरबंद यमुक हर वन सरबंद अके हर वन सरबंद अके ये पे बोजन वह गो हर वन सरबंद हूँ गो डल गई बस्ती गो श्रीनगर सोर हुपर श्रीनगर यह गई यपर दारा वारा वगैरह इलाक तो यपर वो तुम कोता खूबसूरत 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 नज़ार वो पे व्यू अस खसान Mamneth तो यह वन रास्तस मज यह तुम हावान अत पे कोता खूबसूरत व्यू वन खसन क्या हुत पहाड़स अके पहाड़ इस पहाड़ बोजन अमे हेर खसन बोजन कि मे फ्रेंड अके करान फोटोग्राफी
यह गो मंजूर साहब मुश्ताक साहब तो क्या नाम फारूक साहब अ फ्रेंड आज मिसिंग तिमन इंडिविजुअल पन मजबूरी कह तो तिम हेक ये कत लोकेशन पे करान एक्सरसाइज वह कोता कस लोकेशन ये पतमे लटि गमत होर यह टॉम तुम बोजन अके हु टॉम अके हु ओत गमत फकीर गुजरी तो मे बसान खसो अम खुद हाइट कोता खूबसूरत खूबसूरत ब्यूटीफुल नज़ार अमे हर पे पहाड़ पे कहें अच्छा समझो ब्या ये इंडिविजुअल ये रेजिडेंट तुम क्या इसमें शरीफ मोहम्मद शफी साहब तुम कत योर मामनेट तुम तो अस खसन मामनेट अस कोता टाइम लगे वन ओड गंट कम लगे वन अच्छा अच्छा ना वतमित ना तुलान यह फोटो वोटो यपर वुना जन्नत यह जन्नत तुम किस्मत वल हेर ज्यादा असल अच्छा अच्छा तुम जन्नती इंसान यथ इलाकन मज बसान अच्छा तुम क्या लिफाफस मज क्या अत मे दोद यह पन चारवाइन हूं पन गवन हूं दोद यह अत क्या दोदस क्या कर अच्छा अच्छा ना अस जन हमो तुम माली अस दीव ना तुम हेरी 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 मिले तुम क्या वो पन नाव मोहम्मद शफी वो मोहम्मद शफी सूज युतन मोहम्मद शफी कोट कुछ ये हाँ चलो चाय चमो तुह नश चमो चाय इंशाल्लाह वो मोहम्मद शफी सूज ठीक अ ये पे सबूत चून ये रोज अच्छा क्या शुक्रिया शुक्रिया चून वन गो अस गई चमच चाय तेज मुश्ताक साहब तु क्या वन यह बरदस बिचारा दोन खची हो तु क्या वन फारूक साहब तु क्या फरमान खूबसूरत मजा ना यमिस मतलब मोहम्मद शफीस मतलब वन तुम खबर कोदा चलो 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 शुक्रिया शुक्रिया मोहम्मद शफी शुक्रिया चलो पकू यह चढ़ाई वारिया स्टीप ये खसान मामनेट शौकत साहब तुम वन क्या जनाब यह ट्रैक बड़ टफ ट्रैक यह एक्सपेक्टेशन क्या यूत टफ अलबत्ता बड़ पंप अप मंजूर साहब मुश्ताक साहब तो मुश्ताक साहब दिवान वत हौसला अफजाई नसा वातन क्या टेलस पे अमे अपोर पहाड़ी सनलाइट विजिबल अपोर वनकस बोजन कि थोड़ा ब्लाइंड तो हालांकि बड़ जुबनेट अस लोग मज एक्साइटेड मगर ये खूबसूरत नज़ार वुचमुत आमत वारियान जायन मगर ये मतलब ब्यूटीफुल इट इज रियली अमेजिंग वनकस बनिमित ब्रेथलेस या बिहुन कि नेरुन ना यह गो डिसाइड अस नेर दिस शोज हाउ फिट माय फ्रेंड्स आर यह असल गो असल चीज बहुत एप्रिशिएट करान वेरी गुड बह कड़ो कुन जाए थक पकू वन वो तुम कत स्टीप चढ़ाई वन बे स्टीप चढ़ाई वो सारे बेस्ट तो
This trip is actually very hard, very hard. I mean to say this track is very hard. And actually this ये वुनिक तानुक सारी खुद बड़ा अमेजिंग साइन लाइफ मज ट्रिप वारिया ट्रिप वारिया ट्रैक कर्मित अचीव और मेरा बट दे तो बड़ा खूबसूरत अच्छी खूबसूरती वारिया प्याज मंसूर साहब वारिया खूबसूरत मे द्राव टर्न बट बराबर ते छोन क्या मगर इस करो ये अचीव मगर हिम्मत छे में बराबर हिम्मत छन हारन क्या हिम्मत छस बो हारन क्या बजे खखर यमन टर्न इथे पछ मगर छडन न क्या हिम्मत छन अस विनकस पका जंगल मज छु जंगल इस लास्टुक सो गुजर बोय समख्यो अस तमिस गई लगभग 7 घंटे समखित ते वो तम सात 8 घंटे लगे असली वो बन कनी एक नफर तह लगन 2 घंटे मे बसान सोस राइट तो वन 2 घंटन करीब तो वन पाई वन अंद क्या चढ़ाई वारिया खसन हूर मजा आया अकिस कहन मीटर आया रिलैक्सेशन बस मैं 5-10 मीटर आसान टोटल तत पे गई बे चढ़ाई स्टार्ट वो जंगलस रिसेंटली नार चलान तुम वो यह जंगल कंप्लीट दोदमुत यप को 1.5 घंटे पे पकान यह स्टीप चढ़ाई यह तो यमो वो साथियों करो बे थोड़ा बहुत रिलैक्स करो थोड़ा थक कड़ो डीप तो वो कोता हूर खत यह सान एक्सपेक्टेशन नबर गो यह यूत वो कोता डीप जंगल यह थिक जंगल ये पाई जानवर तक हसन तो खुदा सद नावस पे पकान वनकस अल्लाह ताला नाव दूनि 2 गंट बस नफर और वसान क्या कजन मर्ग पहलगाम ये कहें कि खूबसूरत जंगलस मज पोश पान खत यह बोय हवा वो यमो गुरुस बनमुत यह ब्या लस गिलास दित मे ब्या इशफाक सबन Oh my God! ना बचम नुन चाय ये चमो सारी नुन चाय यमो बना 10 पे चाय सान खतर ये कोठियात इस बन कन समखियो आ रहे हैं मगर ये हमारे वाले मोहम्मद शफी ने दूसरे मोहम्मद शफी यहाँ कितने टाइम से रह रहे हो? हम आते हैं यहाँ पे 2 महीना। आप 2 महीने रहते हैं? हाँ, तो फिर यहाँ आर्किटेक्ट आसान अलग बनाने खतर यमन रोट मका वार वारा कौन थी बन किन इब्राहिम साहब सख मिस करान शफीक साहब सख मिस करान